प्रद्युम्नो रौक्मिणीयः स खलु तव कलाशम्भरेणावृतस्तम् हत्वा रज्ञा सहाप्तो निजपुरमहरद्रुक्मिकन्यां च धन्यां तत्पुत्रोऽथानिरुद्धो गुणनिधिरवहद्रोचनां रुक्मिपौत्रीं तत्रोद्वाहे गतस्त्वं नवदिमुसलिना रुक्म्यपीडूतवैरात् बाणस्य सा बलिसुतस्य सहस्रबाहोः माहेश्वरस्य महिता दुहिता किलोषा त्वत्पौत्रमेनमनिरुद्धम् अदृष्टपूर्वं स्वप्नेऽनुभूय भगवन् विरहातुराभूत् योगिन्यतीव कुशला खलु चित्रलेखा तस्या सखी विलिखति तरुणानशेषान् तत्र निरुद्धमुषया विदितं निशायाम् आनेशयोगबलतो भवतो निकेतात् कन्यापुरे दयितया सुखमारमन्तं चैनं कथञ्चन बबन्धुषी शर्वबन्धौ श्रीनारदोक्ततदुदन्तदुरन्तरोषैः त्वं तस्य शोणितपुरं यदुभेर्यरुन्दाः पुरिपालशैलप्रिया दुहितृनाथोऽस्य भगवान् समं भूतव्रातैः यदुबलमशङ्कं निररुदे महाप्राणो बाणो झटिति युयुधानेन युयुधे गुहप्रद्युम्नेन त्वमपि पुरहन्त्रा जगतिषे निरुद्धाशेषास्त्रे मुमुहुषि तवास्त्रेण गिरिशे द्रुता भूता भीताः प्रमथकुलवीरा प्रमथिताः परास्कन्दस्कन्दः कुसुमशरबाणैष सशिवः सकुम्भाण्डो भाण्डं नवमिव बलेनाशु विविदे चापानं पञ्चशत्या रसभमुपगते चिन्नचापेतबाणे रथे याते समेतो वरपतिशनैरज्वरितज्वरेण ज्ञानी स्तुत्वा च दत्त्वा तव चरितदुषां विज्वरं सज्वरोगात् प्रायोऽन्तर्ज्ञानवन्तोऽपि च बहुतमसा रौद्रचेष्टा हि रौद्राः बाणं नानायुधोग्रं पुनरभिपतितं दर्पदोषाद्विकन्वन् निर्लूनाशेषदोषं सपदि बुबुधुषा शङ्करेणोपगीतः तद्वाचाशिष्टबाहुः वितयमुभयतो निर्भयं तत्प्रियं तं मुक्त्वा तद्दत्तमानो निजपुरमगमस्वानिरुद्धः सहोषः मुहोस्तावच्चक्रं वरुणमजयो नन्दहरणे यमं बालानीतो दवदहनपाने निलसखं विधिम्बस्सस्तेये गिरिशमिह बाणस्य समरे विभो विश्वोत्कर्षी तदयमवतारो जयति ते विजरुषाकृकलासवपोद्धरं मृगनृपं त्रिदिवालयमापयन् निजजने द्विजभक्तिमनोत्तमाम् उपदिशन् पवनेश्वर पाहि माम् उपदिशन् पवनेश्वर पाहि माम् प्रद्युम्नो रौक्मिणीयः स खलु तव कलाशम्भरेणावृतस्तम्